नमस्कार प्यारे भक्तों, 2 या 3 सेकंड भी नहीं लगेंगे पैसे आने में। प्यारे भक्तों, आज का यह चमत्कारिक भगवान शिव का यह दिव्य मंत्र जो एक अचूक मंत्र है, जिसे सुनने मात्र से पैसों की बाढ़ आ जाएगी। प्यारे भक्तों, यह चमत्कारिक मंत्र भगवान शिव का बहुत ही अचूक मंत्र है, जिसे अगर आप अपने मोबाइल फ़ोन में चला के रख देते हैं तो भी आपको लाभ प्राप्त होगा। प्यारे भक्तों, आप भी गरीबी से परेशान हैं, आप दिनों दिन मेहनत तो बहुत करते हैं लेकिन आपको उस मेहनत का फल नहीं मिल रहा है, तो यह मंत्र आपके लिए एक वरदान से भी कम नहीं होगा। प्यारे भक्तों, इस मंत्र का जाप अपने मोबाइल फ़ोन में कम से कम 1 या 2 मिनट तक अवश्य करना चाहिए, क्योंकि यह वह शक्तिशाली महामंत्र है जिसे सुनते ही धन की वर्षा होने लगती है। प्यारे भक्तों, तो चलो बिना देर किए हुए आप अभी सुनते हैं उस दिव्य चमत्कारिक मंत्र को। मंत्र इस प्रकार है। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ओम नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः।
ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः।
ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय
ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय। ह्रीं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः।
ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः। ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः।
ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः ॐ नमः शिवाय हरिं क्लीं श्रीं धनं देहि देहि नमः।